अरे अरविंद, जल्दी कर ले रे, गऊ की सरी में पानी लगाना, लाइट चली जाएगी फिर। हाँ। अरे जितेन भाई, आज तो जाने अनमना अनमना चल रिया। अरे पूछे मत, आज तो दिमाग खराब हो रियो है यार। दिमाग खराब हो रियो? असो कई होगो यार जितेन दा, बताओ तो सरी, कई बुखार उखार तो नी आ री? अरे बुखार उखार नी आ री, तू दिमाग खराब मत करे यार, तू जान दे कुआ पे यार। अरे म्हारी सुनो तो सरी यार। अरे जितेन दा, कई तो बात है यार, तम जद जाओ जाओ बोलता चालता जाओ यार, अने आज इत्ता मन का अनमना अनमना जा रिया, कई हुओ यार, बताओ तो सरी। अरे आज तो तू पूछे ही मत यार, म्हारा तो पांसला पांसला दुख रिया रे। पांसला पांसला दुख रिया? अरे जितेन भाई, बताओ तो सरी यार, कई होगो? अरे तू दिमाग खराब मत कर यार, उसे म्हारो दिमाग खराब हो रियो आज यार। अच्छा, समझ गो मैं, मतलब दोई मनक में लड़ाई हुई है तमार में। वाह, वाह, म्हारे सामने चुकारो नी करे, पर बात दूसरी है यार। अरे जितेन भाई, बात तो बताओ, इत्ता मान का परेशान तमे अभी तक नी देख्या यार। अरे हाँ यार जितेन भाई, बताओ नी यार, हम तीन लोग परेशान हो गया यार तमारे चक्कर में। तमारे जाननो है नी? हाँ। तो चलो इनंग छावड़ा में, वहाँ बताऊंगा तमारे। अरे भैया होन, होयो थो यो कि मैं राते गो थो गाँव में पानी फेरबा। तो कई वो फिर लाइट चल गई कई? हाँ यार, ये लाइट तो बहुत धमा है यार। अरे लाइट की बात नी है यार, मैंने लगा दियो गऊँ की सरी में पानी और ओके पीना में लगे 1 घंटो। मैंने सोची अभी 1 घंटो है, इत्ते घर जाके रोटी खाई आऊँ। हाँ, मतलब भाभी ने रोटी नी दी घरे। देखो मैंने कितनी बात घूम फिर के वही आई। अरे बात बेर आदमी की नी है यार, पूरी बात तो सुन लिया कर तू। मैं वहां से आओ ना घरे आके रोटी खा ली बस। फिर मैंने सोची अभी तो 1 घंटो है, थोड़ोक लोट जाऊं इत्ते। अरे तो रोटी भी खा ली, लोट भी गया, तो इमें पांसला पांसला दुख वाली कई बात है यार? क्यों जितेन भाई? जितेन भाई, जितेन भाई, अरे जितेन भाई, जितेन भाई, अरे कहाँ जा रिया यार? अरे जितेन भाई, तम हमें बात बता रिया था यार, पूरी बात तो बता के जाओ। अरे असे सांझे 6 बजे रोटी खा के मैं सोयो, अन असी झपकी लगी जे कि दनु के 6 बजे खुली यार। अरे तो इमें असी पांसला दुख वाली कई बात है यार? रुको जरा, सबर करो। अरे रुको जरा यार, सबर करो। हाँ ठीक है, ठीक है, चलो आगे बताओ। जसी म्हारी 6 बजे झपकी खुली और मैं तो बिस्तर में से हिटके अने खेत आड़ी जो दौड़ लगाई है, दौड़तो ही गयो, दौड़तो ही गयो, दौड़तो ही गयो, दौड़तो ही गयो, दौड़तो। अरे जितेन भाई रुको तो, अब तो पहुंच गयो खेत पे। अरे कहाँ खेत पे पहुंच गयो यार, म्हार से पहले दाजी खेत पे पहुंच गया। अरे भैया होन चमको मती, पूरी बात तो सुनो। मैंने राते 9 बजे जो सरी में पानी लगायो थो नी, वो दनु के 6 बजे कां हिट गो मालूम भी है? वो पानी रमेश दा का खेत में होतो हुओ, गुलाब दा का खेत में होतो हुओ, मंगू बा का खेत में हिट गो। फिर जितेन भाई? अरे कई जितेन भाई यार, फिर म्हारा दाजी ने उठे लट, मैं आगे आगे, वी म्हारा पाछे पाछे, और दौड़ते गया, दौड़ते गया, दौड़ते गया, दौड़ते गया, दौड़ते गया, दौड़। अरे जितेन भाई रुको तो। अरे कई रुको यार, फिर आगे जाके रुक गयो भैया मैं तो। फिर जितेन भाई? अरे फिर कई भैया, जो दाजी ने म्हारे पकड़्यो है, अने जो पड़बा लग्या है म्हार में। बस इन्हीं कारण से म्हारा पांसला पांसला दुख रिया आज। आज का बाद में बाप नी फेरे खेत में पानी।